अस्सलाम वालेकुम। मामा श्री मिठुअर बाबा लाम किसो एहसान भलाई नसीब बाग अकुल मसरूर शाद आबाद पाड़टियूं। आयत नंबर 94 सिपारो 14 सूरत अलज नाज़िल फरमाई जंहिं अमुर ते तव्हां महमूर आहियो उन जो बाला ऐलान बयान करियो। मुशरिकीननि सां रूगरद्वार रहो, उन जी परवाह न करियो। हज़रत इमाम मोहम्मद बाक़र अलैहिस्सलाम जिन खां मनक़ूल आहे त हज़रत अली अमीरुल मोमिनीन हज़रत ख़दीजा रज़ी अल्लाह ताला जिन खां पहिरीं हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी दावत क़बूल कोन कई। हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन काफ़रनि खां ख़ौफ़ज़दा हुआ ऐं कशाकश जो इंतज़ारु करे रहिया हुआ। हक़ सुब्हानो ताला हुकुम ॾिनो त अलानिया दावत दीन ॾियो ऐं तबलीग करियो। पोइ हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मस्जिद में आया, हिजर इस्माइल वटि अची बीठा, बाआवाज़ निदा कई, ए गुरोह कुरैश ऐं अरब जा माण्हू, आऊं तव्हांखे ख़ुदा जी वहदानियत जो इक़रार ऐं पंहिंजे सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे पैगम्बर जी शहादत शाहिदी जी दावत ॾियां थो ऐं बुत परस्ती तर्क करण जो हुकुम ॾियां थो। मुंहिंजी ॻाल्हि मञियो, जो कुझु चवां थो क़बूल करियो त अरब ऐं अजम जा बादशाह बणिजी वेंदा ऐं बिश्त में बि सुल्तनत हासिलु थींदी। इहो ॿुधी कुरैश हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जो मज़ाक़ कयो ऐं अबू लहब चयो, तौबा नऊज़ बिल्लाह, तुंहिंजे लाइ ज़िलत थिए, छा उन लाइ तो असांखे सॾायो। उन वक़्तु सूरत तब्बत यदा अबी लहब सिपारो 3 आयत पहिरीं सूरत लहब नाज़िल थी। कुफ़ार कुरैश चवंदा हुआ मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दीवानो थी वियो आहे, माज़अल्लाह। संदन ज़बाननि सां हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खे आज़ार पहुचाइण लॻा, पर अबू तालिब जे ख़ौफ़ खां कहिड़ी बि जिस्मानी तकलीफ़ पहुचाए कोन सघंदा हुआ। जॾहिं उन्हनि माण्हुनि ॾिठो त घणा माण्हू हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जे दीन में दाख़िल थी रहिया आहिनि, त हज़रत अबू तालिब जिन वटि आया, चवणु लॻा, तुंहिंजो भाइटियो असांखे अहमक चवे थो ऐं असां संदनि असांजे ख़ुदानि खे गारियूं थो ॾिए, असांजे जवान खे मुफ़्सिद थो चवे। अगरि माली परेशानीअ सबबि इहो ई सभु कुझु करे थो त असीं उन लाइ एतिरो माल गॾु करियूं जो इहे सभई कुरैशनि खां बि मालदार थी वञे।